भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रव संयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। गोविन्द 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 पदुगाळुछि मकरन्द से मकरन्द पान करि तेणे तारिले ब्रजनारी से ब्रजनारीଙ୍କ पୟରେ मन मोरहु निरन्तरे। मन मो निरन्तरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ। हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धर वासुदेव। मोते उद्धर वासुदेव। मोते उद्धर वासुदेव। पंचम स्कंध अष्टम अध्याय शुकवाच। शृण राजन सावधाने महानदीरे कदिने स्नानाह्निक क्रिया सारी भरत गोविन्द समरी। तिनि मुहूर्त जले रही एकान्ते विष्णुଙ୍କୁ भजई। तक्षणे देखे महिपाल हरि
ଆଶ୍ରମେ ମିଳିଲେ ସତ୍ୱରେ। ସେ ମୃଗ ନନ୍ଦନର ତହିଁ ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ନେହ ଭର ହୋଇ ନିତ୍ୟ କୋମଳ ତୃଣାଙ୍କୁର ଲୋଡ଼ି ଆଣ ଇନ୍ଦ୍ର ପବର। ଯାହା ସେ କରେ ଅଭିଳାଷ ତା ଦେଇ କରେ ମନ ତୋଷ। ତା ସେବା ନିରତେ କରଇ ମାୟାରେ ମତି ଭ୍ରମ ହୋଇ। ନିୟମ ସନ୍ଧ୍ୟା ତପ ଯେତେ ବିସ୍ମର ହେଲା ନୃପ ଚିତ୍ତେ। କେତେ ହେ ଦିନ ଅନନ୍ତର ପ୍ରଭୁର ସେବା କଲା ଦୂର। ଜଗତ ପିତା ମାତା ହରି ତାର ଚରଣ ଚିତ୍ତେ ଧରି। ଦାରା ତନୟ ଆଦି ଯେତେ ସକଳ ଦୂର କରି ଚିତ୍ତେ। ଏ ଭାବେ ଥିଲା ସେ ରାଜନ ଦେଖ ଏହାର ମୂଢ଼ପଣ। ସକଳ କର୍ମ ଦୂର କଲା ମୃଗ ବାଳକେ ମନ ଦେଲା। ବିଚାରେ ମାତା ପିତା ଭାଇ ଏହାର ଆନ କେହି ନାହିଁ। ଆଶ୍ରୟ କରିଅଛି ମୋତେ ମୁଁ ତାକୁ ତେଜିବି କେମନ୍ତେ। ଏ ସାଧୁ କର୍ମର କାରଣ ହେମନ୍ତ ଚିନ୍ତିଣ ରାଜନ। ଆସନ ଶୟନ ଗମନେ ସ୍ନାନ ଭୋଜନ ଜଳପାନେ। ମୃଗ ବାଳକେ ମନ ତାର ନିମିଷ ମାତ୍ର ନୁହେଁ ଦୂର। କାଷ୍ଠ ପଲାଶ ଆଣିବାରେ ଯେବେ ସେ
शुभ करन्तु नारायण जेबे निमिषे न देखाई शोक सागरे से बुड़ाई कृपण द्रव्य खोजे सान चौर्य करि नेले आन ते मन्त प्राय मोहि पाळ क्षणे न देखि मृगबाळ बिहळे हृदय कातर लोडई मृगर कुमार भ्रमे बोलई वाक्यमान मलकी मृगर नन्दन के कर्म कले मुखी रात केणे मो गला मृगसूत मृग बालक सुकल्याणे चरुकी थिब उपवने प्रभु की रखी थिबे तारे देखिबि नयन गोचरे किया बा मृग बाळे मोर भक्षिले शृगाळ कुकुर रविर अस्त काळ होई मो मृगसूत नदी सई सोखे आकुल मोर देहि केणे हे मृग बाळ नाही हे मृग राजर कुमार मनोज्ञ गमन ताहार क्षणके आश्रम लोकर दुःख खण्डई निरन्तर मिथ्यारे चक्षु बुझि मोहि क्षण मात्रक जेबे रहि चकित प्राय से हुई मोहर अग्रते लोटई ऋषि कुमारंकर संगे खेलु जे थाई नाना रंगे कोमल तृणाङ्कुर मान बालके पियन्ति बहन से सर्व सुख दूर हेला मृग कुमार केणे गला से मोर कृष्ण सार बाळ मृदु ताहार पाद तळ कोमल खुर फुट पन्थी से मोर द्रविण सम्पत्ति मृग शावक खोजिबार द्रुपदी होइला बाहार पथरे पद चिन्ह देखि कहई निरेखी निरेखी धन्य पृथिवी तोर पुण्य ए चिन्ह कलु तु धारण विप्रंख यज्ञ स्थान प्राय तो देह शोभा को जे पाए पुणी ऊर्ध्व को दृष्टि देला जहु से चंद्र को देखिला तहि देखिण मृग चिन्ह भाविला निज मने मन मृग शावक देखि एक दयारे कि तार नायक सिंह भयरु रक्षा कले आपणा निकटे
ଭକ୍ଷଇ ମୃଗ ଶରୀର ଯିବା ପାଇଁ ମନରେ କରଇ ବିଚାର କେମନ୍ତେ ଯିବ ଏ ଶରୀର କେମନ୍ତେ ଶୁଣ ହେ ରାଜନ କେତେ ହିଁ ଗଲା ତହିଁ ଦିନ ସେ ତୀର୍ଥ ଜଳରେ ତାହାର ତେଜିଲା ମୃଗ କଳେବର ଯେ ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କାରଣ ବ୍ରହ୍ମା ଚିନ୍ତଇ ଯା ଚରଣ ସେ ଚକ୍ରଧର ନାରାୟଣ ପଦ ପଙ୍କଜ ସୁମରିଣ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ସାଧୁ କହିତେ ଭାଗବତ ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଧେ କୃଷ୍ଣ ବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁ ତର ପ୍ରାଣୀ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ महापुराणे पारमहंस्यां संहितायां पञ्चमस्कन्धे भरतचरिते अष्टमोऽध्यायः।